अबे भड़वे अमित बघेल, तूने जो आज हमारे सिंधी समाज और हमारे इष्ट देवता श्री झूलेलाल साईं जी के बारे में जो अपशब्द वापरे हैं, इसके बाद में याद रखना, अगर तूने हमारी समाज और हमारे इष्ट देवता श्री झूलेलाल साईं जी के बारे में कोई भी शब्द वापरा सुअर, तो जितना सिंधी समाज सरल और शांत स्वभाव का है, उतना खतरनाक साबित होने में समय नहीं लगेगा। भड़वे, सुन ले। तेरी औकात क्या है रे भड़वे? अरे। इस गढ़ के पालतू कुत्ते, दम है तो हमारे महाराष्ट्र में आके बात कर। इसके बाद में याद रखना, सिंधी समाज के बारे में अपशब्द बिल्कुल नहीं चलेगा। आयो लाल कयो। समस्त सिंधी समाज खां हथ जोड़ी विनती आहे, इहो वीडियो एतिरो वायरल करो की हुन सूअर ताणी इहो वीडियो वञणु खपे और हुनखे मालूम थियणु खपे की असां सिंधी छा चीज़ आहियूं। आयो लाल कयो। सिंधियुनि जी एकता ॾेखारियो भाई मुंहिंजा। वीडियो एतिरो वायरल कयो, एतिरो वायरल कयो।